बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आवाज़ कर दोस्तों, उम्मीद आहे तव्हां सभु ख़ैरियत सां हूंदो। सारियुनि जे बेचारे जे हवाले सां कल्ह हिकिड़ी वीडियो असां ठाही थी जेका मतिलबु आवाज़ु सही न हुयो आहे। आबादकारनि जेको आहे निशानदेही कई त आवाज़ु सही नथो अचे, त बहरहाल असांखे वरी जेको आहे वीडियो ठाहिणी पइजी वई आहे। उम्मीद आहे हिन वीडियो में आवाज़ बि सही हूंदो ऐं कुझु जेके शयूं जेके इंस्ट्रक्शन्स तव्हांखे ॾियूं था, छो जो आबादकारनि खे तमामु घणियूं शिकायतूं ऐं तमामु घणा मसइला आहिनि। शिकायतूं कुझु पंहिंजी ग़लतियुनि जे करे हूंदा आहिनि, कुझु ॿिज जा मसइला हूंदा आहिनि, कुझु जेको आहे पंहिंजे तजुर्बो न हुअण जे करे या कंहिंखां पुछा ॻाछा न करण जे करे जेको आहे उहे ग़लतियूं इंसान खां थी वेंदियूं आहिनि। बहरहाल हाणे जेका कंडीशन आहे त बेजारो जेको सड़े पियो थो या सुठो थियो न थियो आहे, मिसाल बेजारो थिए हिन तरीक़े सां, हीअ जेका तव्हां कंडीशन ॾिसो पिया त बेजारो इन हिसाब सां थिए हिन। हाणे हीअ असांजो बेजारो बिल्कुलु मतिलबु मुनासिबु आहे। असां जेको आहे तव्हां परियां ॾिसो पिया ट्रांसप्लांट बि करे छॾियो आहे। हाणे कोशिशि करे आबादकारनि खे गुज़ारिश आहे, जिते जिते पाणी जा मसइला आहिनि उते सारियूं सोचे सम्झे पोखियो तव्हां। हिन बेजारे जा जेकॾहिं टिप्स वग़ैरह सड़नि था, बर्न आउट थियनि था या हिते हिननि जे लाइ मसइलो आहे, त हीअ बेजारो को मसइलो कोन्हे को, हीअ बेजारो पंहिंजे टाइम जो आहे बेजारो, ठीकु आहे। इन हिसाब सां तव्हांखे सोचणु घुरिजे त इन बेजारे खे न आहे नुक़सानु, पर जेको शुरू खां मतिलबु सड़े पियो थो, जेको सफ़ा पाड़ खां सड़े पियो थो, त उन बेजारे जे लाइ मसइला आहिनि। हमेशह यादि रखो त बेजारो जॾहिं बि असां लॻाईंदा आहियूं, तंदुरुस्तु बेजारो असांजो तंदुरुस्तु ॿूटे जो ज़ामिन हूंदो ऐं वधीक पैदावार जो ज़ामिन हूंदो। नर्सरी सुठी न हूंदी, तव्हां जेको आहे सारियुनि जे फसल मां पैदावार सुठी न खणी सघंदव, ठीकु आहे। हम कोशिशि कंदासीं त कुझु शयूं जेको आहे हिन वीडियो में पाण सम्झी वठंदासीं। नर्सरी हमेशह सुठी सोइड सॉइल ते लॻाए पई आहे, जेका ॿनी जो प्लाट असांजो पीस सुठो हुजे, मिठो पाणी अवेलेबल हुजे ऐं तव्हांखे तजुर्बो हुजे त नर्सरी करण जे लाइ ॿारियूं केतिरियूं हुजनि, ॿारियुनि में छा असांखे विझिणो आहे। आया तव्हां जो आहे का वथाण जो भाण था साड़ियो, केले जा पन पलाल साड़ियो था ऐं कमनि जा पन साड़ियो था, या जेका शइ तव्हां विझो था उनखे प्रॉपर तरीक़े सां साड़े ठार ॾेई करे सुबुह जो साड़ियो था त शाम जो वरी राति जो उनखे भले हिकिड़ो ॾींहुं छॾे ॾियो त जीअं उहा गर्माइश उनजी ख़तमु थिए। उन खां पोइ उनखे सुठे नमूने सां गुॾ कढी कोडर सां सही नमूने सां धक धक हणी वञी गुॾ मतिलबु उनखे नरम करे पोइ जेको आहे असां बेजारो छटींदासीं। मिठो पाणी लाज़मी आहे। शुरूआति वारनि 15 ॾींहंनि में कुझु न आहे ॾियणो हूंदो, 10 खां 15 ॾींहं को बि फर्टिलाइज़र का बि शइ न आहे। जीअं ॿूटो असांजो आस्ते आस्ते निकिरे उनखे पोइ यूरिया हल्को, सल्फर, ज़िंक या जेकॾहिं तव्हां NP मतिलबु फास्फोरस वारो को भाण ॾियो था, पोटाश ॾियो था, त उहो तव्हां मुनासिबु मिक़दार में ॾींदव। जेकॾहिं उनजो मिक़दार तव्हां वधाए छॾींदव त उहो तव्हांजे लाइ नुक़सानकार आहे, असांजे ॿूटे ते स्ट्रेस अची वेंदो। प्रॉपर पाणी तमामु घटि रखिबो। आबादगार छा कंदा आहिनि, जो नर्सरी खे एतिरो पाणी ॾींदा आहिनि। हाणे हीअ मिसाल असांजो पाणी जेको आहे हिन में असां माना कोशिशि करे जेको आहे पाणी हिन जो बंदि करे छॾियो आहे। जेतिरो तव्हां नर्सरी खे पाणी घटि ॾींदव ओतिरो तव्हांजो ॿूटो तंदुरुस्तु रहंदो। आबादकार छा था कनि त पाणी ॾियनि था ऐं उहो पाणी 5-5 ॾींहं मतिलबु सुके कोन थो ऐं पाणी चेंज कोन था कनि। नर्सरी जो पाणी असां कोशिशि कंदासीं 3 ॾींहं, चौथे ॾींहुं, ॿिए ॾींहुं, 3 ॾींहं ते लाज़मी चेंज कंदासीं। शाम जे टाइम ते पाणी ॾींदासीं या सुबुह जे टाइम ते पाणी ॾींदासीं, पर जेकॾहिं कोशिशि कंदासीं उहो पाणी असांजो निकिरी वञे थो। हाणे पाणी जेकॾहिं मिसाल नथो निकिरे त तव्हां कोशिशि कयो हिकिड़ो 2-3 फुटनि जो जेको आहे खॾो साइड में खणी छॾियो। 2 फुटनि जो काफ़ी हूंदो, 2 फुट हेठि 2 फुट मतिलबु जेको आहे वेकिरो, 2 फुट हेठि ड्रिग मतिलबु हेठि ऊनो, त उन में जेको आहे तव्हांजो पाणी सॼे हुन प्लाट वारो पाणी वेंदो ऐं तव्हां जेको आहे उन ते कोशिशि करे जेको हुन में गॾु थींदो वेंदो उहो वरी पाण तव्हां हारींदा वेंदो। उहो पाणी कढण जो तरीक़ो इहो ई आहे, ठीकु आहे। उन खां अलावा ॾिसो था त हिन ते का ख़ुदा न ख़ास्ता बीमारी आहे या यूरिया जी घटिताई आहे, त उनखे उन हिसाब सां माना पाणी जो बि ख़्यालु रखंदो। का बीमारी अची त उन जे हिसाब सां स्प्रे कजो। खामखा बेजारे में जेको आहे गंदगा वारियुनि दवाउनि जो इस्तेमालु नाहे कबो, उन जो स्ट्रेस ईंदो आहे। कंहिं बि शइ जी घटिताई, कंहिं बि शइ जो वाधारो असांजे ॿिज खे सही नमूने सां ग्रोथ कोन कराईंदो। हाणे जेकॾहिं तव्हांजो मिसाल हींअर जेका बि कंडीशन आहे बेजारे जी, जेके बि तव्हां खां ग़लतियूं थियूं आहिनि उन्हनि जे लाइ तव्हांखे गुज़ारिश आहे त उनजो पाणी हिकु हाली फ़िलहालु बिल्कुलु बंदि करे छॾियो, ठीकु आहे। पाणी बंदि कंदासीं त उनखे ॿूटे खे असां जेके थोरो स्ट्रेस हूंदो, तव्हां ॾिसो त पोइ सर्वाइव कीअं थो करे। जेकॾहिं पाणी हुन में आहे उहो पाणी कढी छॾियोसि, 2 ॾींहं 3 ॾींहं छॾे करे वरी उनखे फ्रेश पाणी ॾियो।
यूरिया बिल्कुलु मुनासिबु ॾियोसि। यूरिया मथां तव्हां घणो ॾिनो हुजे उन जे करे साड़ कयो, जेकॾहिं यूरिया तमामु घटि ॾिनो आहे शाम जे टाइम ते हल्को हुनखे यूरिया ॾेई छॾियो, पोइ ताज़ो फ्रेश पाणी ॾियोसि, सल्फर ॾियोसि, जीअं ॿनी में जेकॾहिं गर्माश वग़ैरह आहे त उन हिसाब सां सल्फर ॾेई छॾियोसि। या जेकॾहिं तव्हां हुनखे स्प्रे कयो था त माना एकड़ जी जेका दवा आहे उनजो तव्हां अंदाज़ो लॻायो त असां हिकिड़े प्लाट खे, जेकॾहिं वेसे जो प्लाट आहे उनखे केतिरो ॾियूं। मुक़ररु मिक़दार कोन हूंदी, मुनासिबु मिक़दार कोन हूंदी, तव्हां वधीक ॾेई छॾींदव नुक़सानु आहे, घटि ॾींदव त को मसइलो कोन्हे को, उन जो मतिलबु माण्हू करे सघे थो, पर जेकॾहिं वधीक ॾेई वियो नुक़सान जो भराव या मतिलबु पूरा असां नथा करे सघूं। इन्हनि शयुनि जो ख़ासि ख़्यालु रखिणो आहे। ऐं तव्हां हींअर तव्हांजे मतिलबु कल्ह आबाद करे चएसि मुंहिंजो एकड़ आहे या जरेब आहे, हाइब्रिड ॿिज आहे। हाणे हाइब्रिड ॿिज तमामु कास्टली आहे, उहो तव्हांजो बेचारो सही न थिए, तव्हांजो नुक़सानु केतिरो आहे। हीअ असां वटि शानदार ऐं शुआ 92 तव्हांखे इहे अॻु वारे बि ॿुधायोसीं त असां हिकिड़ो सफ़ा मतिलबु किठ कलर वारो जरेबा उन ते लॻायो आहे, ऐं हीअ ॿियो शानदार असां हिन पासे लॻायूं पिया। हीअ ॾिसो बेचारो केॾो सुठो थियो आहे। हिन जूं 2-3 वीडियोस तव्हां सां पहिरियां बि शेयर कयूं आहिनि। कंहिंखां टिप्स, कंहिंखां मतिलबु एक्सपीरियंस वारे मतिलबु हारी खां, ज़मीनदार खां पुछा कयो, हरू भरू पंहिंजो ईअं नुक़सानु न कंदा कयो। हाणे जेकॾहिं तव्हांजे बेजार सां जेको बि मसइलो आहे, हिते व्हाट्सअप नंबर बि असांजे प्रोफाइल ते ॾिनल आहे, पर कमेंट्स में तव्हां उन जूं फ़ोटूं कढी उन में डिस्क्रिप्शन में लिखियो त हुन में छा मसइलो थो अचे। ठीकु आहे, तमामु घणो एहतियात करिणो पवंदो आहे, पर जेकॾहिं असां एहतियात न कंदासीं त इहो असांजो हज़ारनि लखनि रुपयनि जो आहे। ॿिज सुठो हुजे, नर्सरी सुठी थिए, ऐं उहो ट्रांसप्लांट टाइम ते कयूं, उन हिसाब सां असांजो मतिलबु फ़ाइदो आहे। तव्हां सभिनी वॾी महिरबानी। वीडियो में जेके सवाल तव्हांजे ज़हन में हुजनि कमेंट में लाज़मी कजो। थैंक यू सो मच।